नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत ऐ। गुलिस्तान न्यूज़ डोगरी दा जेह्ड़ा मकसद एह् ऐ, उद्देश्य बी ऐ, कन्नै कन्नै जि'यां अस तुसेंगी खबरां बी सनाने आं ते ओह्दे कन्नै गै जेह्ड़े कलाकार न, साढ़े डुग्गर प्रदेश दे जेह्ड़े उब्भरदे कलाकार जेह्ड़े सामनै होआ करदे न, उं'दे कन्नै जेह्ड़ा राबता बी करने आं इक, तां जे ओह् जेह्ड़ा अपने असेंगी भजन बी जेह्ड़ा असें साढ़े माध्यम कन्नै थुआढ़े तक्कर जेह्ड़े पजाई सकन। ते अज्ज गै ऐसे गै इक जेह्ड़े शख्स साढ़े कन्नै जुड़े दे न, जि'नें हून गै तौले गै इक गाना इं'दा जेह्ड़ा रिलीज होआ ऐ। कुत्थुआं दे रौह्ने आह्ले न, केह्ड़ा गाना रिलीज होआ ते कि'यां इत्थें तक्कर जेह्ड़े एह् सफर जेह्ड़ा तैऽ कीता ऐ, यानी कि सफर यानी कि गाने तक्कर एह् पुज्जे न, इं'दे थमां गै जानने आं। पैह्लें सारें कोला पैह्लें थुआढ़ा स्वागत ऐ गुलिस्तान न्यूज़ डोगरी च। में गुलिस्तान दा बड़ा बड़ा थैंकफुल करना कि साढ़े कलाकारें गी सपोर्ट करदे न और साढ़े भ्राएं गी, साढ़ी भैनें, जेह्ड़ियां डोगरी च भैनां भ्राऽ जिन्ने बी गा दे न साढ़े डुग्गर देश च, सारें गी सपोर्ट करदे न और thank U करना में इं'दा। ते एह् दस्सो कि जेह्ड़े दर्शक साढ़े कन्नै जुड़े दे न, कुत्थुआं दे तुस रौह्ने आह्ले ओ, अपनी जेह्ड़ी पंछान ऐ ओह्दे बारे च जानकारी देओ पैह्लें, फ्ही थुआढ़े जेह्ड़े भजन ऐ, भेंट ऐ कोई, ओह्दे उप्पर गल्लबात करने आं। में कठाड़ ग्रांऽ अपना अखनूर, अखनूर कोला 30 किलोमीटर अग्गें इक ग्रांऽ ऐ कठाड़, बैकवर्ड इलाका ऐ। अच्छा। में उत्थुआं दा रौह्ने आह्ला ते साहिल नांऽ मेरा, साहिल शर्मा। ते में मतलब कि इक निक्का जेहा ग्रांऽ दा, उत्थै गै मतलब सत्संग करदा रेहा। अस किट्ठे चाचा हुंदे कन्नै, राज चाचा न मेरे, उं'दे कन्नै सत्संग करदे रेह् ते उ'नें गै मतलब ऐसा लगन लाई ओड़ी, उ'नें आखेआ कि तूं शैल गान्ना होन्ना ते अग्गें कुतै बध। ते उ'नें गै सपोर्ट कीती, कन्नै फिर मां प्यो ने, अपने चाचा जी होरें, सारें फैमिली ने सपोर्ट कीती कि भजन गा दा, अच्छी लैन च जा दा, ते उं'दी सपोर्ट कन्नै गै मतलब कि में भजन कड्ढेआ। माता दा जेह्ड़ा, मां प्यो दा आशीर्वाद जेह्ड़ा होना जरूरी ऐ कुसै बी कम्मै आस्तै। बिल्कुल, बिल्कुल, मां प्यो दा बड़ा आशीर्वाद रेहा ऐ मेरे उप्पर, और इ'यां गै बनेआ र'वै। और चाचे चाचियें दा बी, उं'दा बी बड़ा सपोर्ट रेह्दा मी। ते ग्रांऽ आह्लें दा बी बड़ा, सरपंच, पंच, डीडीसी, उ'नें बड़ा बड़ा प्यार करदे न मी, मतलब कि ओह् आखदे न कि ग्रांऽ दा बच्चा साढ़ा, और बड़ी गै सपोर्ट करदे ग्रांऽ आह्ले बी। ते हून केह्ड़ा तुस भेंट जेह्ड़ी असें सना दे, जेह्ड़ी थुआढ़ी रिलीज होई ऐ, ओह्दे बारे च जानकारी देओ ते कन्नै गै ओह् सनाइयै, गाइयै बी जेह्ड़ी सनाओ। ते मेरा भजन असें चंडी मां दी यात्रा गी जाना 14 दिन पैह्ले डुग्गर चैनल उप्पर रिलीज होएआ। ते दो बोल सनागा। असें चंडी मां दी यात्रा गी जाना, आपूं नच्चना ते सब्भें गी नचाना। तूं ढोलिया बजाई दे ढोलै गी, तूं ढोलिया बजाई दे ढोलै गी। करियै शिंगार चंडी मंदरें च सजदी, छन छन पैर मां दी झांजर बजदी। मंदर च बैठी मैया किन्नी सोह्नी लगदी, मंदर च बैठी मैया किन्नी सोह्नी लगदी। तेरा रज्जी रज्जी दर्शन पाना, आपूं नच्चना ते सब्भें गी नचाना। तूं ढोलिया बजाई दे ढोलै गी, तूं ढोलिया बजाई दे ढोलै गी। एह् भजन अपना कुमार सोनू होर न, साढ़े कन्नै ढोलक बजांदे न, भ्राऽ न साढ़े। अच्छा। ते उ'नें लिखे दा एह् भजन, और एह्दा म्यूजिक कीते दा श्री सुरिंदर मन्हास होरें, मेरे गुरु न। फिर ओह्दे बाद अपना वीडियो कीते के के मल्होत्रा और कोरियोग्राफ श्रिया होरें, अपना साईं नीरू जी, उ'नें बड़ा सपोर्ट कीता, चेतन सलाथिया, राहुल के आर, उ'नें मतलब कि बड़ी सपोर्ट कीती दी मी इस भजन उप्पर। में उं'दा बी थैंकफुल करना। ते एह् जेह्ड़ी गाने दी जो शूटिंग कीती, एह् कुत्थें कीती ऐ? जी, एह् में अपने गै ग्रांऽ कीती दी, कठाड़। अच्छा। ते जित्थुआं में रौह्ने आह्ला, में अपने गै ग्रांऽ च गै इस वीडियो डायरेक्टर गी आखेआ कि में अपने गै ग्रांऽ करनी। पैह्ले सलाह् बना दी ही कि चलो पत्नीटाप करने आं जां कुतै बटोत करने आं, पर में अपने गै ग्रांऽ कीती, कठाड़। बिल्कुल, अच्छा जेह्ड़ा कीता कि अपना गै ग्रांऽ जेह्ड़ा तुसें गी दस्सेआ, होर जेह्ड़े वातावरण ऐ, होर दूए जेह्ड़े लाका ऐ, लाके दी खूबसूरती बी जेह्ड़ी दस्सी ऐ। तुसें गी पता कठाड़ बी दो न, केई बारी टपला बी लग्गी जंदा ऐ। इक कठाड़ जेह्ड़ा एह् पौंदा ऐ मनवाल आह्ली साइड, मनवाल आह्ली बक्खी। दो कठाड़ दो कठाड़ न। ते एह् जेह्ड़े साहिल शर्मा होर जेह्ड़े रौह्ने आह्ले न, एह् जेह्ड़ा अखनूर थमां अग्गें जेह्ड़ा कठाड़ पौंदा ऐ, तकरीबन कोई 20-30 किलोमीटर, उत्थुआं दे रौह्ने आह्ले न। इं'दे कन्नै होर गल्लबात करने आं। कोई औने आह्ला भजन, थुआढ़ी भेंट जेह्ड़ी? जी, मेरा इक होर भजन औने आह्ला ऐ नमां, चंडी मां दी झांजर छम छम बोलदी। ते इक बोल सनागा ओह्दा, ते बाकी जिसलै रिकार्ड होई जा ओह्दे बाद। चंडी रानी मां झांजर तेरी छन छन बोलदी, चंडी रानी मां झांजर तेरी छन छन बोलदी। मंदरै शा बाह्र आनियै एह् भेत खोलदी, चंडी रानी मां झांजर तेरी छन छन बोलदी। ते एह् जेह्ड़ा तुसें गाना गाया, भेंट गाई जेह्ड़ी ऐ, माता रानी दी भेंट गाई ऐ, बड़ी गै खूबसूरत जेह्ड़ी भेंट तुसें गाई ऐ। इक ते तुसें होर जेह्ड़ा अपना एह् अच्छा कम्म कीता कि जेह्ड़ा डुग्गर प्रदेश गै तुसें अपना जेह्ड़ा ग्रांऽ चुनेआ, ओह् जेह्ड़ा इक भेंट दा राहें दस्सेआ ऐ। होर दूई गल्ल करचै, गुरु जरूरी ऐ जेह्ड़ा तुसेंगी दसदा कि किस रस्ते उप्पर चलना, कुत्थें तेरी गलती ऐ, इसी ठीक कर तूं। आहो, ते ओह्दे बारे च थोह्ड़ी इक जानकारी। क्हावत ऐ ना, गुरु बिना गत्त निं ते शाह् बिना भत्त निं। अच्छा। ते मतलब कि गुरु जरूरी ऐ, अगर तुसें कुतै अग्गें बधना। मां प्यो बच्चे गी जन्म दिंदे न और मतलब कि पढ़ांदे लखांदे न, अग्गें कर्म ओह्दे जेह्ड़ा बी ऐ, ओह् उ'न्नै आपे करने और गुरु बगैरा गति हैनी ऐ। गुरु तां गै बनाया, गुरु कि मतलब कि ओह् असेंगी अग्गें अच्छे रस्तै लान। उ'नें मिगी बड़ा सपोर्ट कीता। 10 साल मिगी श्री सुरिंदर मन्हास हुंदे कन्नै उ'नें मिगी इन्ना सपोर्ट कीता कि निक्की निक्की जेह्ड़ी टोको टोकी ही, ओह् होंदी रेही, डांट और रुस्सी जाना। में बी बड़ा, मतलब कि इ'यां कुतै मौकै मिगी इ'यां गुस्सा आई जाना, में उं'दे कन्नै रुस्सी जाना, फिर उ'नें बी बड़ा गुस्सा आंदा। पर में फिर बी उं'दे कन्नै जुड़ियै, उ'नें मिगी आखेआ कि भजन कड्ढने न, फिर ओह्दे बाद गाना, भजन, जगराते, सत्संग, फिर अपने डोगरी संगीत, मतलब इ'यां गै उं'दी गै सपोर्ट कन्नै गै में अज्ज इत्थै धोड़ी आं। शुरुआत तुसें जेह्ड़ी सत्संग थमां कीती ऐ? जी, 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 बिल्कुल। सत्संग। सत्संग कन्नै, जागरण कन्नै गै शुरुआत कीती ही। ते आए दे ऑर्केस्ट्रा च डोगरी बी गीत गान्ने होन्ने आं हून। बिल्कुल, डोगरी च बी जेह्ड़ा अपनी जेह्ड़ी मातृभाशा, उसगी अग्गें बधाने च बी जेह्ड़ा एह् योगदान जेह्ड़ा देआ करदे न। ते अगर कोई तुस राबता करना चांह्दे ओ, सत्संग जां जगराता बगैरा करवाना चांह्दे ओ, तां साहिल शर्मा हुंदे कन्नै तुस जेह्ड़ा राबता करी सकदे ओ, कंटैक्ट जेह्ड़ा करी सकदे ओ। ते एह् अच्छी भेंटां जेह्ड़ियां हून गै इ'नें सनाइयां, ओह् तुस उत्थुआं दिक्खियै अगर सद्दना तां सद्दी सकदे ओ बिल्कुल। ते जेह्ड़ा सद्दने लेई केह् नंबर ऐ थुआढ़ा, ओह् बी जेह्ड़ा एह् सांझा करी देओ। 7006023563, एह् नंबर ऐ मेरा। ते अगर गल्ल करचै, जि'यां तुसें डोगरी दी गल्ल कीती, डोगरी च जेह्ड़ा भेंट कड्ढेआ, एह् ख्याल निं आया कि में हिंदी च कड्ढां? नेईं, नेईं, ऐसा निं ऐ। कलाकार ने ते सारे गै गाने होंदे, पर में अपने मिट्टी कन्नै बड़ा प्यार ऐ। साढ़े अपने ग्रांऽ, मतलब अस जम्मू कश्मीर दे रौह्ने आह्ले आं। ते मतलब कि अपने, साढ़े झरने बी बगदे न, फिर ओह्दे बाद बौलियां बी हैन, नाड़ू दे पानी, फिर ओह्दे बाद अपने गै वातावरण, दरेआ साढ़े अपने चन्हांऽ बगदा। ते मतलब अस मिट्टी कन्नै जुड़े दे आं ते तां गै मिट्टी कन्नै प्यार, एह् चीजां अस तां करने होन्ने आं, डोगरी तां गा दे आं। बिल्कुल, डोगरी जेह्ड़ा अपना जेह्ड़ा डुग्गर प्रदेश दा जेह्ड़ा संस्कृति ऐ, जेह्ड़ा कल्चर ऐ, उसगी जेह्ड़ा एह् दस्सा करदे न। लोक जेह्ड़े दूर दूर जेह्ड़े जंदे न शूटिंगां करने गी मश्हूर थाह्रें उप्पर, लेकिन इ'नें अपना गै ग्रांऽ चुनेआ, की जे अपने ग्रांऽ दी जेह्ड़ी खूबसूरती ऐ, ओह्दे बारे च दसदे न। इक किश एह् बी होई सकदा कि ग्रांऽ दे जेह्ड़े बारे च दस्सने, कठाड़ दा ग्रांऽ ऐ जेह्ड़ा, गाने दे राहें अगर दस्सेआ, ओह्दी जेह्ड़ा दस्सेआ, ओह्दा केह् मकसद हा? कोई स्हूलतें दी कमी जां कोई किश चीज़ दी सुविधा? साढ़ा बैकवर्ड इलाका ऐ। अच्छा। और जिसलै में पढ़दा हा, उसलै धोड़ी 10मीं धोड़ी स्कूल हा। जिसलै में पढ़दा हा, 9मीं 10मीं में उत्थै कीती, उसलै 10मीं धोड़ी स्कूल हा, हून 12मीं दा बनेआ ऐ। अच्छा। और बड़ी देर बाद, अच्छा। काफी डिमांडें असें कीतियां ते फिर ओह्दे बाद जिसलै पंचें सरपंचें, डीडीसी होरें, काफी ओह् करियै आखदे लैटर पैडें उप्पर बी लखाया, सारे एप्लीकेशनां बी गेइयां, पर बड़ी देर बाद हून गै, 2 साल गै होए होने न। अच्छा। ते साढ़ा 12मीं धोड़ी स्कूल बनेआ। और जिसलै में जंदा हा, काफी 1 घैंटा पैदल जाना पौंदा हा। अच्छा। ते ढक्की ढलनी पैह्ले, हां। फिर ओह्दे बाद जाइयै उत्थै स्कूल पुज्जना ते मास्टरै ने पीटी करान लगी पौना। अच्छा। ओह् पैह्ले गै असें हुट्टे दे जाना ते फिर उत्थै होर ठांदे हे स्कूल आह्ले। ते मतलब कि असें, में तां एह् ग्रांऽ च कीती कि साढ़े ग्रांऽ दा बी पता लग्गै उत्थै कि इक बैकवर्ड इलाके च बी मतलब इन्नी खूबसूरती ऐ। और कठाड़ मैरा मांदरेआं साढ़ी तसील ऐ, मैरा मांदरेआं, ते ओह्दे कोला गै थोह्ड़ी दूर गै कठाड़। ते अगर शिड़क दिक्खनी होऐ, शिड़क, अस्पताल बगैरा, सेह्त स्हूलतें दी जां एह्दे केह् ऐ? शिड़कां केईं केईं जगह पुज्जी दियां न और केईं केईं जगह नेईं हैन। अजें बी ग्राएं च मतलब कि कम्म लग्गे दा? हां, केईं जगह कम्म लग्गे दा और केईं जगह नेईं हैन। पर हून आस्ता आस्ता गौरमैंट करा दी ऐ कम्म, इ'यां गै अगर करदी रौह्ग ते काफी उप्पर पुज्जी जाना साढ़ा ग्रांऽ बी। अस बी चाह्न्ने आं कि इ'यां गै कम्म करदे रौह्न ते अग्गें बधान साढ़े ग्रांऽ गी बी। मता मता शुक्रिया जेह्ड़ा इ'नें साढ़े लेई, साढ़े चैनल गी जेह्ड़ा टाइम कड्ढेआ, की जे भजन इक जेह्ड़ा होर अग्गें सोच इं'दी रौंह्दी ऐ कि अस दूआ भजन लिखचै, कोई होर लिखचै। ते एह् जेह्ड़ा अज्ज इ'नें भजन गाइयै सनाया ऐ ते साढ़े पासेआ इ'नेंगी जेह्ड़ा औने आह्ला समां ऐ, ओह्दे लेई इ'नेंगी मबारकबाद। समां यानी कि इं'दियां भेंटां जेह्ड़ियां होर औनियां, ओह्दे लेई जेह्ड़े एडवांस च गै मबारकबाद। बड़ा बड़ा अपना शुक्रिया। में अपने जेह्ड़े गुलिस्तान न्यूज़ चैनल आह्ले न, और इ'यां गै असें साढ़े एह् कलाकारें गी, होर बी जेह्ड़े कलाकार आन, ओह् सपोर्ट करदे न और इ'यां गै करदे रौह्न। Thank U. बिल्कुल, एह्दे कन्नै गै हून मिगी देओ इजाजत। नमस्कार।